आख्खे जुवांचे सुवार्थेचो सारांश आज जेजू आणि निकोदेमा मदले संभाषण आटापता. कित्याक जेजू निकोदेमाक बापान आपल्या पुतागे संवसारीन धाडच्या फाटलो महान उद्देश कळीत करता. या संभाषणाची प्रमुख उतरांच ही: देवान संसार असोय मोग केलो, ताने आपल्या एकल्याच पुताक ओपून दिलो. ताका सत मानलेल्या कोणासो नाश जायना जावच्याक, बगर सासनीक जिवीत मेळच्याक. हातूनच आम्ही कित्याक जेजूक सत मानूंक जाय म्हणल्या सवालाकी पुरती जाप मेळ्ळी. जेजूची उतरां आज एकामेका विरोध अर्थ दिवच्या शब्दांनी बरोवन गेल्यान. सर्ग सर्गी बाप आणि संसार, नाश जावप आणि जिवीत जोडप, नीत करप आणि सडवण जावप, उजवाडा सरशीन वचप आणि काळो कसो मोग करप, तशेंच खोटेपण आणि सताची वाट धरप. ह्या शब्दांनी जेजू उद्देशी आमची विंचोवन खंयची जावंक जाय म्हणल्याक आणि जेजू आमचे जिणयेचेर कसलो परिणाम घालूंक शकता ते विशीं आमी शिकोवन जोडता. तितलेंच न्हय, आयचे सुवार्थेंत एके वाटेन पवित्रत्म्यान जल्मल्ल्यांचे व्यक्तित्वच स्पश्ट जालां तर आनी एके वाटेन बापान धाडलेल्या पुताचें काम आनी व्यक्तित्वय उगडापें जालां. बापाचो मोगा शेवट पुतान आपणाक सतमान तेल्यांक सासनीक जिवीत दिवच्या मुखांतर शेवटाक पावता. हे संवसारी जेजूचे सगळें जिवीत देवाचो मोग वा देवाचें ओपून दिवप जियोवची रीत जाली. सुवार्थेंतली एकामेका विरोध अर्थांची भास विंचोवन आटापता आनी स्पश्ट विंचोवणेक प्रेरण जाता. म्हणजे सताची वाट दाखोवच्या, सासनीक जिवीत जोडून दिवच्या, जेजूक सतमानचें, उजवाडा सरशीन येवची खरी प्रक्रिया आणि प्रतिक्रिया जाता.